और तीर्थां तो आपां भी बहुत जावां। रविदास जी को प्रसंग आवे, मीराबाई का गुरु हा। और सामरथ तो यान कहा कि आज भी चले, मन चंगा तो कटौती में गंगा। रविदास जी कियो, मन शुद्ध हुवे नी तो फिर गंगा जी भी आपणे कने ही। एक बार कांई कि 15-20 तीर्थ यात्री है जका निकळ्या। रविदास जी वाली झोंपड़ी के मूंडागर निकळ्या। तो रविदास जी महाराज है जका बांने पूछ्यो कि भाई थे आज जय जयकारा लगाओ और हगळा ई भेळा होयोड़ा रही जाओ। बे लोग के बापजी, म्हे जावां तीर्थां नहावणे वास्ते। हाँ, हरिद्वार जावां, म्हे गंगा स्नान कर आवां। रविदास जी कियो भाई चालतो तो मैं ही, पण म्हारे बार थोड़ो काम। अर म्हारूं तो कांई चालीजे कोनी, पण थे नी तो ही जाओ जणा, थे म्हारो एक काम कर दियो कांई? बे यात्री कियो महाराज, उनाळो होई जणा तो कर दियां, अर दोरो होई जणा देखो पाळा जावां जको थोड़ो, हाँ, दोरो काम पेस दोरो पड़ी। रविदास जी कियो रे हाव होरो ही काम है म्हारे तो। एक टक्को काढ दियो, बी टेम जो मुद्रा चाले। बोले, ओ टक्को है नी, ओ थे गंगा जी ने दे दीजो। हाँ, इयां कोनी देणो है। तीर कन खड़ा रे, हेलो पाड़नो है के रविदास जी थांके वास्ते भेजियो। पाणी मूं हाथ काढे नी जणा ही देणो है, नी पाछो लिया जी। बे कियो महाराज ठीक है। वो टक्को ले लियो। अर बे यात्री लोग आगे गया, आगे जार आपस में बातां करी के देखो माथो खराब हुयो, आपां ने जाणां महाराज है। अत्ता मोटा होगा अने अत्तो ही ज्ञान कोनी के पाणी करे हाथ काढ मांगे। हैं? कोई कियो रे आपणे कांई कांटा में हाथ गियो है, आपणे तो फायदो ही है, मार्ग में खर्चे में काम आई। कोई बड़ा बुजुर्ग समझदार आ कियो, भाई देखो ये जीवती मागी तो मत गिटो, इनको खर्चो पाछा आंता काम में लियो। आपां कम से कम बे कियो जे तीर कन खड़ा होर हेलो तो पाड़ां। भाई आपां ने ठा है गंगा जी तो हाथ कोनी काढे। और नी हाथ काढी, जण आपां मार्ग के मायने इनको खर्चो कर दियां और पाछा रविदास जी ने कह दियां के मैं थांके दे दियो। जरा बा बात है जी तय होगी, कियो ठीक है। अब हगळा ई तीर्थयात्री गया बठे गंगा स्नान करी और स्नान करबा रविदास जी वाली बात याद आई। एक जणो तीर कन खड़ो होर या प्रार्थना करी कि हे गंगा माँ, थां वास्ते रविदास जी एक टक्को भेजियो है। बी टेम के पाणी के मायनूं हाथ बारे आयो। अब तो बाने देणो पड़े जावेगा। वो टक्को बे दे दियो गंगा जी। बदले के मांय गंगा है जिकी एक कंगन, जिकी लुगायां पहरे हाथ में, कांकण दियो बां यात्रियां ने और कियो भाई यां करज्यो और म्हारे रविदास जी ने पाछा दे दीजो, कह दीजो थां वास्ते गंगा दियो है। वो कंगन ले लियो और बे हगळा यात्री पाछा भीर हुया जणा मारग के मांय बांगे नीति डोल गई। क्यों वो थाने ठा हीरा जड़्योड़ो एक अद्भुत अलग हो, अनमोल हो वो तो। कियो आपां रविदास ने कोनी देवां। भाई कोई देखण आळो देखो नी, आपां हगळा सलाह कर लियो, कोई चुगली मत करज्यो, इयां मत कहज्यो कि थांके वास्ते कीं दियो है। आपां है नी, इने तो बांट लियां। अब कांई चीज एक ही पंच घणा, घणा पंचां पंचायत बिगड़ जावे। हैं? पंच घणा हुवे नी तो पंचायत बिगड़ जाए। अब चीज तो एक ही, हिस्सेदार आ ज्यादा, पांती हुई कोनी। कोई कियो मैं हीरो लेऊं और कोई कियो लाल लेऊं, इयां करता करता बात बिगड़ी। बिगड़ी जणा कियो कांई करां, कियो आपां कोई कोनी लेवां। ओ कंगन है जको आपां आपणे नगरी के राजा साहब ने देवां। तो आपां ओ राजा ने देवां नी, जणा राजा दे अपणी राणी ने, और राणी पेरी जणा हुई प्रसन्न, राजी हुई, और राजी हुई जणा आपां ने पछे बधाई दी, इनाम दी, बी इनाम को आपां पांती कर लियां। रे बाने मन में इच्छा आई, कियो राणी राजी हुई जणा कोई चार पांच गांव दे दी, आपां मौज करां बैठा रहा। अब कियो ठीक है, पण आपने रविदास जी ने इयां नी कहणो है कि कंगन दियो, कह देणो राजी खुशी का हमसार ही दिया। अब 15-20 यात्री रविदास जी महाराज की झोंपड़ी के बराबर आया, तो रविदास जी महाराज बाने पूछ्यो, भाई वो म्हाणो काम कर दियो कांई? वे कियो, बापजी बिल्कुल, मैं थांटो टको दे दियो पाणी, मूं हाथ काढ़ियो गंगा जी, मैं दे दियो। तो रविदास जी के, म्हारे वास्ते कीं हमचार मेल्या के? कियो बापजी राजी खुशी का ई मेल्या। इयां कोनी कियो भाई कंगन दियो के ना। वा रविदास जी कियो ठीक है भाई। अबे लोग गया, जा राजा साहब ने वो कंगन दियो बापजी। अबे बात बणावे, पॉइंट खेले। बात बणाई कि मैं तीर्थ यात्रा करने गया, गंगा स्नान करी और म्हांकी भक्ति हूं गंगा जी होगा प्रसन्न। प्रसन्न हुया जणा म्हाने दियो ओ कंगन इनाम। अब बापजी थाने ठा है ओ कंगन है जको तो अनमोल है। अर बापजी म्हारली लुगाइयां पहरे ना जणा शोभा कोनी देवे, बात ओपे कोनी। गंगा को दियोड़ो कंगन तो राणी साहिबा पहरे जणा ई ओपे। ई वास्ते बापजी, ओ कंगन मैं म्हारी लुगाइयां ने कोनी देवां, ओ तो मैं राणी साहिबा खातर ल्याया। वा राजा देख्यो कि भाई लुगाई की चीज है, आपां कांई करां, दासी ने बुलार दे दियो, भाई राणी ने दे दियो ले जा। वो कंगन दासी ले जा राणी ने दियो, अब राणी वो एक हाथ में पहरियो, दूजोड़े हाथ के मांय जण वो, क्यों वो दूसरो हाथ ओपे कोनी। अबार एक पग के मांय 5000 को एडिडास को जूतो पहर के दूजोड़े में लिखतरो पहरे तो लोग तो आ ई कहे नी, कठे जिम ने गयो उठार ल्यायो है। इयां थोड़ी के रिप्या देर ल्यायो है। क्यों बस धांडा बिदरंग हुए जणा बात तो ओपे कोनी। राणी है जकी दासी ने वो कांगन उतार दे दियो कि राजा ने जार के ल्याओ जणा तो दो ही ल्याओ। ई एक हूं मैं कांई करां? ओ एक पैर हूं कोई ने दिखाऊं ना, जरा कोई आ ई कहे के थांको घड़ायोड़ो हूंतो जणा दो ही हूंता। थे कोई कनूं ढार ल्याओ। अब आ दासी है जकी वो कांगन पाछो ल्या राजा ने दियो, बोले, राजा साहब, राणी केवे मैं एक कोनी देवां। कियो जणा? राणी के दोन्यूं हाथां में जणा वे एक में ओपे कोनी। जो राणी साहिबा दो ही कंगन मंगाया। राजा बी दासी ने कियो, जार कह दी, हूं थोड़ी ल्यायो हो, है तो कोई तीर्थ यात्री गंगा जी नहाने गया, जरा गंगा जी प्रसन्न हुया जणा दियो। जो तू एक ही पैर ले। बा दासी ले जा राणी ने दियो। राणी जा राजा ने कियो, बापजी, थाने पड़ी एक की, मैं तो यान का दो कांगण हूणा और हूणा सुबह दिन उगे जद तक। आ रात रात आडी है, म्हारे तो सुबह ही कांगण मिलणा, नी थे थांके और मैं म्हांके। मैं तो काले पीर जावां लाग्यो, म्हाने ठा कोनी, ओ थांको घर जाणे थे जाणो। राजा कियो रे लाई लागे कांगण के, होरा बैठा रोटियां खाव्या, तो बाजू नांग गिरे कर दी। राजा है जका बाने कियो बे, ये यात्रियां ने कियो, म्हां पर गंगा जी प्रसन्न हुया। राजा बा यात्रियां ने कियो रे, पाछा जाओ आई पगां, घरां पहुंच जाइयो, म्हारे तो घर छूटे, थाने घर की पड़ी है। ए रथ घोड़ा ले जाओ, अर अब थाने पैदल जाणे की जरूरत कोनी। ओ माणो ले जाओ रथ, अर हगळा ई रथ में बैठ जाओ, अर थांके नी तो गंगा जी प्रसन्न है। थे गंगा जी ने हाथ जोड़, यान को एक कांकण ओरूं ल्याओ, म्हारे घर रहीजे नी, आ राणी रिसार जाई गांव। अब ओ ई गाम देखे, ओ ई गाम देखे, जो आपां तो गंगा जी में कूद मर जां तो आपां ने भेंट ही कोनी जो तो कांकण है। हाँ? अरे आ तो कृपा रविदास जी महाराज की ही, आपणी थोड़ी। राजा कह रे, अनु अन कांई देखो, जरा भाई फॉर्मेलिटी करे कि बापजी एकर तो म्हाने घरां जाणो पड़ी, कि म्हारो घर बाल थाने घर हूजेगा। कांकण ल्याओ जणे ही घरां जाणो है, नहीं कठे नहीं जाणो। अब भाई यात्री लोग केवे, राजा साहब देखो एक उपाय करां आपां, बठे हरिद्वार जावां, मोड़ो हो जाए, टाइम पाछा आवां कोनी आवां, थे यां करो म्हाने नी हीरा मोती की होनो चांदी धन देवो जो मैं होनी जी के नोट ही बणा द्यां। मैं देखियो भाई, गहणो ही तो है, के हुनार बणा दी। वो कंगन है जको ले सैंपल गया होनी जी कन, दिखायो, बोले, जत्ता मांगो जत्ता रुपया थाने देवां, पण इयान को एक ओरूं बणाओ, म्हाके लाई बत्ती लाग गई है, राणी रिसाई गई है। होनी जी बी कांगण ने चारूं मेर फेर देखर कियो, ओ तो म्हाऊं कोनी बणे। अयो बणे क्यों कोनी? म्हारे तो हाल समझ में कोनी कि इनकी शुरुआत ही कठूं करनी है। भाई मकान की नींव समझ में नी आवे जब बिल्डिंग थोड़ी बणे। कियो आ तो है नी हुनार की तो बणायोड़ी कोनी, आ म्हारी गारंटी। आ तो कोई एक अलग ही चीज अद्भुत ही है। अब याद रही और मौत आयगी, पाछा जाता ही राजा मार। कियो कांई करां, अब तो हाचा बोल दियो, बचणो है तो, नी मारिया जाऊं। हगळा यात्री गया और जा राजा साहब ने सच्ची बात बताई, बापजी, ओ कंगन है नी, ओ कोई म्हांकी भक्ति हूं प्रभावित होर गंगा नी दियो। तो ओ कंगन तो बापजी संत रविदास जी महाराज की भक्ति हूं प्रसन्न होर गंगा जी दियो। अर बापजी, इयां को कंगन थांके दूजोड़ो लेणो है, तो थाने रविदास जी के पगां पड़णो पड़ी, दूजो ईं धरती पर कोई नी दिरावे। राजा कियो, थे ही हाथे हालो, मैं ही चालूं। म्हारे तो कांकण मिलणो, नी मिलियो तो थांके भेळे भी रविदास ने मार। हां, ले तलवार गया राजा। और रविदास जी महाराज ने कियो, बापजी, ओ कंगन, थे म्हाने टको दियो, मैं गंगा जी ने टको दियो, जरा गंगा बदले म्हाने दियो, पण मैं मन मीठो कर लियो, लोभ कर लियो, थाने दियो कोनी। अर म्हांकी होगी गलती, म्हे माफी मांगां। रविदास जी कियो रे, हूं थाने कीं कियो ही कोनी, थे राख लियो, म्हारे कांई, म्हारे तो कोई लेणो। अयो बापजी, थे तो कांई ठा दयालु हो, पण बा राणी हठ करिया बैठी है कि दूजोड़ो जाओ नी गांव जाऊं। जे राणी पीर कानी पांवडो मेल दियो तो राजा म्हांगे होळी मंगला जी। हैं? तो रविदास जी कियो, चाहो कांई हो? कि बापजी, म्हे चावां कि इयां को एक और कंगन हुवे। रविदास जी बैठा पगरखियां बणाव्या और पत्थर की कुंडी बणायोड़ी चमड़ो भिगोवण आळी। जियां ही बे यां कुंडी कानी हाथ कर गंगा जी ने याद करिया तो बीं कुंडी मूं हाथ काढ दूजोड़ो कंगन दियो। जणे कहे मन चंगा तो कठौती में। क्यों भाई हगळा कियो बचे रे रविदास जी ने, कियो रथ है जो थे जाओ गंगा जी, अर बो ल्याओ। रविदास जी कियो गंगा जी में जाणे की जरूरत है, यदि मन चंगा है तो अठे ही गंगा है। और बे वो कंगन निकाळ साबित करियो। तो बीं कंगन की कहाणी हूं आपां ने संदेश कांई मिले? संदेश ओ ही मिले कि अपणा विचार और आपणो मन शुद्ध है तो अपणा होद को पाणी है जको गंगा जितो निर्मल। अर अपणो मन शुद्ध नी है, अपराधी तीरथां जावे, क्या वो तीरथ न्हावे, पापी है जको तीरथां जार कते स्नान करे तो कांई मतलब? भाई वो पाप नी छोड़ी जते तो भलो कोनी, भलो तो पाप छोड़ियो हूं। यान का सामरथ रविदास जी महाराज, जकां का शिष्य मीराबाई। आज चित्तौड़ को नाम आता ही मीराबाई को पहली नाम याद है, और मीराबाई को नाम याद आता ही चित्तौड़ को नाम पहले याद है। यान की भक्ति करी, अपणो नाम अमर करियो, पण सामरथ सतगुरु रविदास जी महाराज मिल्या जणा। बलराम जी महाराज की जय हो।